संगवारी हो, मम्पी केक सेंटर, अउ यहाँ एक झन सब्सक्राइबर मिल गे मोला। यहाँ जेन काम करथे एक झन दीदी, तेन ह, आप मन से मिलवात हूँ मैं, ठीक है। ये दे संगवारी हो, केक। ये हरे हमर दीदी। संगवारी हो, आप मन मिल लिया दीदी से हमर। कैसे लगिस दीदी मिल के? बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस मोला। सोचे नहीं रहे कि महूँ मिल जाओ, दीदी भी नहीं सोचे रहिस हे, तो अचानक मिल के अउ ज़्यादा खुशी होइस हे। ठीक है, तो ये दे नाम लिखत हे दीदी। त केक कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। दीदी ल तो पहली से पता है कि केक के टेस्ट कैसना है। बहुत अच्छा। त जात हन, बाय। तो मोला चॉकलेट भी देइस दीदी हा, अगले बार आहूँ तो आप मन ला जरूर खिलाहूँ मैं। मतलब पार्टी उधारी है अभी, ठीक है दीदी? तो ठीक संगवारी हो, चलथन। एक झन अउ हमर सब्सक्राइबर, हमर भाई शिवा पटेल। हाँ, अउ सब बढ़िया? सब बढ़िया। बहुत दूर से आए हे हमर भाई ह मिले ले, अच्छा लगिस देख के। हमर साढ़ुआ मन आ गे हे, उहू मन ला देखात हव आप मन ला, ठीक है संगवारी हो। आज तो एकदम चकाचक दिखत हे साढ़ू ह, का बात है? तबीयत खराब है कहत हे। त ये दे तुहर कटप्पी मामी हो गे हे तैयार। मोला का तैयार होए लगही, ये तैयार हो गे त मैं तैयार हो गे। ठीक है संगवारी हो, तब चला केक काट लेथन, है ना? टाइम भी होत हे, अब केक काटबो। चॉकलेट कहाँ है? तोर बर दइस हे सब्सक्राइबर ह हमर। Thank you कही। Thank you, thank you so much chocolate देने के लिए। ठीक, ये दे, अब केक काटे के तैयारी कर लेथन संगवारी हो। ये दे पूरा तुहर मामी ह सजाए हे भाई, सबे झन मिलके, एके झन बस के हाथ नहीं है, सबे झन मिलके सजाए हे बलून फुग्गा। ठीक है संगवारी हो, तो चला केक काटे के अब तैयारी कर लेथन। त ये दे तैयारी करत हे। काखर बर्थडे लल्ला, बता दे। मोर बर्थडे? त का खाबे अब? केक खाबे? केतका कन खाबे केक ला? एतका कन खा डरबे? अउ नहीं खा सकबे त? सब केक ला खा डरहूँ कहत हे। आ देखा तुहर मामी हाँसत हे अंदरे अंदर। ये दे संगवारी हो केक। हैप्पी बर्थडे मम्पीस। लल्ला ह धर दे हे चाकू ला, काटही। काटबे न लल्ला? अब केतका कन खाबे बता। केतका कन हाथ म करके बता। बता केतका कन खाबे पानी? बता दे। इतनी बड़ी। इतकी बड़े। लल्ला ह खाही एतका बड़े। एकर पेट एतका बड़े। थोड़ा ऊपर देखा ना, बलून मन। रुकना भी है, तिल देखा। यस, शाबाश। लल्ला कतका खुश हे, देखा, मोर बर्थडे तइसे। मोर बर्थडे दिन ना, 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 ऐसे करके। ठीक लगता है? तोर के हिसाब से अच्छा है। रुक ना, हम पूजा नहीं करें। बड़े दीदी, बड़े जी आए। तो रुक ना, आ, बड़ी ना। तबियत ठीक नहीं हो। नहीं आते वीडियो बनाने में। आथे, आथे, आथे। देख के अगरबत्ती लेके घूमना चाहिए। आगे से चढ़ाई। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Avinash. Happy birthday to you. रोवा दे तेरा धरा। आओ संगवारी हो, कहूँ मत, तुहरो मन बर हे केक, ठीक है। अउ आज सब झन ला मैं धन्यवाद करत हूँ दिल से, आप मन मोला बधाई देहा, अपन आशीर्वाद देहा, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करत हूँ आप मन से संगवारी हो कि इसने प्रेम दुलार बनाए रखा। छोटा भीम। Birthday party. ओहू ल देबो भाई केक, छोटा बाबू ल देखा मारो। मोला नहीं देवत हे कहिके रोवत हे संगवारी हो। अब तुही मन बतावा, दई के मत दई एला भी। अब भांटो के पास जा रहे हैं। पूरा खा दे। सुखा दे। खाना थोड़ा सा बर्थडे। मेरा अम्मा पानी पीने। अब तो मोरो पर भी। अम्मा दे दे। पहले वही पर है। खुश रहो, मस्त रहो, जल्दी से बाबू आए। खुश रहो, मस्त रहो। परी, तै बोल दे, जय जोहार संगवारी हो। बोल दे। बोल दे परी। बोल दे परी। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। आओ मन बहुत बढ़िया है। पता लला। काखर बर्थडे मनात हन, बता दे बता परी। दे, किसका बर्थडे मना रहे हैं, बता। आज मोर पापा बर्थडे करके बता दे बेटा। आज मोर पापा बर्थडे। आप मन भी आवा केक खाए। केक खाबे बता। केक नहीं खाच? वाह। अभी तक केक खाऊं कहत रहे तो। बोल दे बेटा, हैप्पी बर्थडे मम्मी। बोल ना, happy birthday. Thank you बेटा। पापा को खिला दे, पापा को खिला दे ले। तब वो रखे नहीं है, सब लोग। मम्मी बोल दे, हैप्पी बर्थडे पापा। Happy birthday papa. Thank you. ये ले बे। ये लल्ला। ये तो पापा को खवा। तो ये दे संगवारी हो, हमन केक काट लिए हन, सब झन रहिसे, अच्छा लगिसे। अउ आप मन जेन दुआ करे हे, बहुत अच्छा लगिसे। तो ओ दिन नानू के भी केक नहीं काटे पाए रहेन, तो आजे दोनों झन के एक साथ केक काटे हन, नहीं नानू? अउ एखर बर्थडे के गिफ्ट काय संगवारी हो, मैं बताऊँ, एखर जन्म जन्म के साथ हर दुख सुख में मोर साथ दिही। अउ मोर माँ बाबूजी के ख्याल रखही, एतके चाही संगवारी हो। एखर ले बड़े गिफ्ट अउ का मोला मिलही, यही ह मोर बहुत बड़े गिफ्ट संगवारी हो, है नानू? हाँ। तब का आज हमार लास्ट नाइट है कोरबा में। अब कल चल देबो हमन घर संगवारी हो, ठीक है। त केक कैसे लगिस जरूर बताहा संगवारी हो कमेंट करके। अउ आप मन से मिल के मोला बहुत खुशी होइस हे, बहुत ही ज़्यादा। अउ नानू ला तो नहीं ला पाए हव यहाँ, एखर थोड़ा तबीयत ह ठीके नहीं रहिस हे, हल्का से, अउ सो के रहिस हे, त मैं, एह बोलिस हे, "तहीं जा अकेला," अइसे कहिके, त मैं आए रहेंव संगवारी हो आप मन से मिले ला। अरे नानू ह अच्छा दिखत हे आज। वैसे हमेशा अच्छा दिखथे, आज कुछ अलग चमक हे एखर म। अब पति बर तैयार होए त तो अच्छा दिखीच, है ना संगवारी हो? तब मैं थोड़ा फ्रेश हो जाऊँ, ठीक है संगवारी हो। त वीडियो कैसे लगिस होही संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अउ अब हमन ला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे चिंटू।